कधी थो? हा, मार नाव है भिलिया। भिलिया। जेठिया। जेठिया। कोकणी। कोकणी। राहणार। राहणार। शही। शही। नवापूर। नवापूर। तालुका। तालुका। नंदुरबार। नंदुरबार। जिल्हा। जिल्हा। पोस्ट। पोस्ट। शही। शही। हा। 115। हा, हा, ते सिनेट महिना के नंबर लागी। हा, दिला याकी। नाव लेखी दे। मा बी लेखणार आहे। हो। दादा, हो। कागदा में। नाही, मुंडाप लिखणार हो। पेनी पालिसी। हो, लेख बाई। तहां जातसूर पडणार। हो, लेख। सिरकुता। ताणे गियो। मा नावे। हो। हमें कोते लो। कोते, कोते। दादा। हो। लेख जी, हा। हो। मा नावे। हो। रंपा संक्रांती पुन्नी। हा? मा नावे। हाय। रंपा संक्रांती पुन्नी। एक एक। तो कोई ना दादा। एक एक नाव के कमी शिक्षण वालो है। हो। एक एक नाव असता लेखाई। मा नाव रंका। रंका। समका। समका। राती पुन्नी। राती फुल्ली। हा, फुल्ली ना रे, पुनी। राती पुनी। हो। राती पुनी। हो, राती पुनी। राती पुनी। मांडोशी विल्यू। मांडोशी विल्यू। हो। कतो नंबर आहे? 109। बाबा, बाबा। हो, बरे। हो। हो, बरे। होंदा रे। दादा, मा बाजार पहिलो। होंदा रे, अपने भाई। मा साख बिले। होंदा रे, अपने। मा खाणे बिले। ना भाई, होंदा रे, अपने। मा सुनो। होंदा रे। ना, ना, वेगी वेले, वेगी वेले, जना का पैसा सुट्टा ना का। हा, लेना वास। तोरा। ना भूतू, तू ना सभापती। मा नाव लेखी ले। हो। दारासिंग। दारासिंग। गोविंद। गोविंद। गावित। गावित। राहणार। राहणार। लोय। लोय। पोस्ट। पोस्ट। पिपलोद। पिपलोद। तालुका। तालुका। नंदुरबार। नंदुरबार। जिल्हा। जिल्हा। नंदुरबार। नंदुरबार। कतो नंबर आहे? 170। अति आवा मिली का काही नाही? मिली काय? हो बाई। नाव नोंदवी दे। दादा। हो। तुम्ही मुकदम। मुकदम। तुम्ही आहे ना मुकदम? हो। आता तुम्ही हजेरी भरणार। हो। माझं नाव लिहिणार। हो। वहीमध्ये लिहिणार। हो। पेनने लिहिणार। हो। तुम्ही आता मला पगार देणार। हो। मी बाजारामध्ये जाणार। हो। पगार घेऊन मी बाजारामध्ये जाणार। हो। बाजार करून येणार। हो। माझा नवरा घरी। हो। बोलायला पण नाही देतो। हा, ले सांग। लिहा। हो। लिहू का? हो, लिहा। ए, सांगू का? सांग। आता सांगू ना? आता सांग। सांगू ना? सांग। सांगू? सांग। लिहा। पिंकी। पिंकी। दारासिंग। दारासिंग। गावित। गावित। राहणार। राहणार। लोय। लोय। पोस्ट। पोस्ट। पिपणोद। पिपणोद। तालुका। तालुका। नंदुरबार। नंदुरबार। जिल्हा। जिल्हा। नंदुरबार। नंदुरबार। 22 नंबर। दादा, पगार? संध्याकाळी। संध्याकाळी? हो। येते संध्याकाळी। ओ दादा, गोठाणू सकाळी सकाळी आखेन मा कोवाली का संध्याकाळी? गर्दी बी जाय। गर्दी नाही, तो मनू मल्ल गोठा आहे। आणि हम जो आहे। तिसरा मुकदम नी हमी। तिसरा नी हमी, तू मुकदम खूप हुशार है। ओय, पाणीवाली। तू से बोलाड्यो? नाव। नाव। नाव कोणा? हो। नाव आखणू आहे, फोटो ना काढणू आहे। हो, डाई ठिबरी, या की नाही? हा, ठिबरी आहे ना। लेख। नाव? काना। काना। नाव काना। नाव काना। नाव काना। तरर। नाव काना। दुर्योधन। नाव काना। तरर। नतिलिया, नतिलिया। तो होबली निंग्यो का? आणि गोठण लेखो का रा, तर वरण गोठण लेखी टाकी। लेख। मा नाव होई। हो। माया हनबा हमें किनो। अना मका कुतराई ठेवलो। कहनो। कहनो। मा नाव। तो नाव। आया। हो, ना वागतो। त्या मुकोट जमू टाइम ना, पैसाला जाय। पैसाला जाय बेंता पटे। तुम्हा पगार केरा पडिया? मा नाव सरमुली। सरमुली। आगाडी। कोणा नाही। केडो ना आये? अति तुंज राखना रोन तुंज वराड केने तो नाव टाकी देत रा। सरमुली विजय आनंद वडवी। वडवी। नंबर 1। केडाल 150, केडाल 160, 70। आणि येऊन काय एक नंबर देतो? पगार लावी जाय, हा। हा, गवारे आवणारे आहे, गवारे आवणारे आहे, कृष्ण दादा आवणारो आहे, आणि अबू पेटी, पेटी मास्तर हा, आवणारो आहे। हा, पगार लेने मटन वगैरे, हा। हा, सुभाष दादो। सुभाष दादो ने आपो कृष्ण दादो आवणारे हाय। आय पगार लान जाऊं, पगार लेन टाइम मटन वगैरे लियावो। आपो बेनी महाराज हाय। आय मेथो ने काई वाल पापड़ी वगैरे लियावो, हा? आय पगार लान जाऊं। अरे काय, आय का काय पाटो का दिन फिरे का बाजार? बाई, महा बाजार केलो रतलो, अनाज मी बाजार केलो रतलो, सामा बाजार कोता नी आवे। पगार आहे आणि दादी पगार तोच आहे आणि थोडो तो पगार जाऊं तो पोय जाऊ। ना, तेन मायू मांडा, मायू खोद्यो, मायू पोयो, आई जाऊं। कोने जावा तो भी बाजार। हम गेला मायू गे, आणि पगार लान तू आगाडी जाती। कोने जाऊं नी आवडी ना, तो कोमे जा, कोमे जा, कोमे जा। हा, बेबे या के, आय पगार लान जाऊं हा का? तू ही कोज रे जे, जेवण मेवण बनाई छो जे, मटन भी लियावे है। तू हीच रे। काय? पगार लान जाऊं। ओय! मी जाते पगार घ्यायला, घरी राहतो मी। तू एगो तगारी ना टाकी माई खोद्यान, माई पोईन, माई फेकी आखे तरी चाले। मला जायचं। पगार लान जाऊं। मला जायचं आहे। तू थकी रे। नाही जाऊ देत। हो। नाही जाऊ देत। नाही। हा, जाऊन या, जाऊन या, जाऊन या। मोठा पगार ली लेजे, आणि बाजार हारो की लावजे, गहू, चोखा, गहू बी लेजे, चोखा लेजे, बाजरी लेजे, डोडा लेजे, शाकभाजी लावजे, कांदे, बटाटे, तेल, तूप, चहा, साखर, हळद, मसालो, बठोच बाजार की लावजे। एक आठवड्या पुरा दोजे। हो ना। आणि आज बोकडा मटण लावजे। ओ या, आज पगार आहे, मग बोकड्याचं मटण आणायचं ना? हो, जास्ती मा लावो, आपण बेनी ढो ढोलीत खाणार आहे। हा, किती काढू? 8 एक किलो लावजे। मरायचं आहे का? बापी, तो पोलीस छोबडाल बांधली हो। हा, मास्तर बाबाला पण बोलवूया। हो। चला। बया, बया, आज आमची पगार आहे। आज पगार घ्यायला जाते, मग करता पगार दे, मग पगार घेऊन बाजारला जाते, पण जाते लवकर पगार घेऊन। बाई, आता बाई, बाई, माझ्या जरा ये, ये, आणि 1 किलो दही, मामी पोसा ले, हाय पगार लेते हैं, बाजार कोयते हैं, थोड़ा तो बाजार जाए, रिक्शा में बैठले हैं, आणि काली पिशवी ले हैं, आणि बाजार जाते नाही, पण महाग। दादा। हो। काकडी। बघा, तो नका एकलो। दादा। हो। मा नाव रमका समका राती पुनी। रमका समका राती पुनी। मांडो शिव। मांडो शिव बिलियो। ले। 21,000। हा, 21,000। 5,500। यो वा, यो वा। 5,500, बरोबर आहे। हे दादे। हा, काम केरा एकलो ता वांद्रीचे कुत्ती फिरतली नाही। नारा कोने माय मी दाखिलो काम कोयो ना। हा, पिंकी जरासी कोई बांडी, हा? बांड। पिंकी जरासिंग गवई। आता माझा नंबर आला। 9,500। आज हरी निंगिरा 9,500। 9,500। चांगलं दिले। हो। ए, फार चांगला माणूस आहे दादा तू। ओय, पाणीवाली। हा, शर्मली विजय आनंद वडवी। 1,20,000। कैरा गोठा मा पैसा काटीन येऊनच पुरा केया। आता ही गीता बायू लायता 4,500, मा पाववाली लायता 9,500, आणि पायूवाली लाखू उठे। का दादा होता पैसा युले? एटीएम केडा आहे? तो। आपलो एटीएम आहे ना? म्हणून वाजते। आता आमार ते काटी काटी, एटीएम पुरा केया। 1 लाख रुपया। हा। ए, ए, कुंती, काय जवाब दे? बाया, मा पगार पीवा। ए, मला पण पगार दिली आहे ना। खरी। हा ना। बाजारी जायला ना। हा। तुम्ही आणणार। रिक्षा बोलते चला। चला, चला, रिक्षामध्ये बसूया। ए बाई। हाँ। आपो माघारी दिनी या। हाँ। एक गोट बराबर हाँ। कोनी बाई, की कोनी कीने बाई। मा का कोनी जमे जा किलो दुखेने बाबा। ए, माझ पण काम करून करून दोन दिवस झाले। लय कमरेम दुखता हाय का? कोनी रे? हा ना। कोनी आपो दवाखाना जाऊन आपो आका पुछे जा धरोनारा। अब कहाँ जावाना? बाई, आपो आदिवासी कोमे जाते। हाँ। आणि आदिवासी दवा पीते हो राम पियालो। राम पियाला? हाँ, राम पियाला दवा पिवा तू यो। आणि त्यानं चांगलं होतं की कमर? आपा कमरिया खाजवत जाणार। चांगलं होऊन जातं। त्या का ज्या खूप खालो को पोशा। आणि राम पियालो दवा आणि जातली। बया, किती चांगलं मला। ए, आम्ही काकर पोशे। बेन हो, बेन हो, लगे। 500, 200। हो, बेन हो, बेन हो। 1000 रुपयांचे आहे मार बावड्यांचे। ए, उर्मिली। सेम एवढंच का? मार लोक लोकिंडन 950 रुपये। 750 रुपये। कोणी दारू पे दारू। मारो एक जण खतरनाक है। मोठा एक खराब होईल। आपणी गो तू। आपणी काय? काय? मी काय करेन? 100 तारखे आवे ना। त्याला तू जाऊ दे ना। हा? टेन्शन। हाँ, या को मैं मिले कोने, को वाले भी होय। ले तू जाऊ दे, भी और तुम। हाँ, दादा, कोमे कोडो होय। कोमे कोडो होय। बाय, को कोई निकलिया है, जाती ते दादा। जाती लुगे भी। दादा, तुम्हारा कोमे किती होय? हाँ? किती होय? आखा मिली। किंवा नाही? थोडं ताडी दिए, टोटल आखा मिली। टेंगू भी हाँ, टेंगू भी है। तुमड़ी भी है। तुमड़ी भी है। तुमड़ी पण एकदम कडक है। एकदम कडक है, 500 रुपया बाटली। 500 रुपया बाटली। ए, ती ओगी तो कडक। भाव नाही के ती 500 रुपया बाटली लावे ले, नहीं तो तार बावड्या। ए, कोने, आम्ही गरीब मने काम करते, मेहनत मजदूरी करते, दवा नाही येत आहे ना। कोतरा 1000 रुपया। हो, मैं बेन, हो, मैं भी आपली ना। गरीब माय हाती फुकट देऊ का, हा? एका बी जमा ठोकतो, एका देता, वो डोपे ठोकतो, होता, या, ठीक है, दिया मैंने। ला 500 रुपया। बाटली लेता होता, हाँ। 500 रुपया लाव। पहली बाटली लेता वे। 500 रुपया लागी, हाँ। हो, लेता वे। हाँ, सुरमली। कमी है, कमी है। निकले, हाथ में निकले। कहाँ? मोबाइल आता। कहाँ पे? या, ये दे दिया मैं सोच वाला, या, काम कर दूँ मैं। हाँ, 500 रुपया बाकी को तूने, फोन को माँ। एकल बेकल जावल जिंगी हेल्दी कुकुर टेम्बर नाली वा दो। ओए, केने फोन लागो? पुलिस वाला है। इकडे बाकी किया लो, लागू तुम कोर्ट के।